फाल्ट देखायेनी ताळा तोड। जीव जंतु तारे कन जती पराणी रे काई। न मांग जको दे मेलो धन। हा, देखो भैया, तम लिस्ट करलो नी, एवढी मारे हुक जावस। म जको पेनारो माणस छूं, माई भजन भले दाड़ छोड दिनो छूं, हा, हुजी पकड मेलो छूं। हा, काई केतम? हा, अनिल भगवान चव्हाण हमारो प्रेमी बंधू, उनु सामती सुद्धा 21 रुपयाचं, तरी म कोटी कोटी प्रणाम करू। सद्गुरुनाथ, देखो भैयो। हा, बंडू महाराज उजना तांडा आणि भीमराव महाराज उजना तांडा व नवीन भजन्याचं पण जरा बाजूबाजू फरक आहे। कारण का, मन जकोण काहीच जास्तीत जास्त नाच भजनेरो, जेती म ग्रुपेम फरू छूं न वो जरा बाजूबाजून रच। हा, पण वनु सामती मनेन खुश वेताणी 101 रुपया मेले, तरी म कोटी कोटी प्रणाम करू। सद्गुरुनाथ। देखो भैयो, जे भगवंत आपणेन देर वस्तू छेचा, जको भी देना को। अरे, एक किरणी जर आपण डगरगी भियाव, कतरा कोटी घाल रे। हमार विलासराव देशमुखेर एकच किरणी डगरगी। अरे, लोक जकोण कोट्यावधी रुपया देन तयार, तो किरणी कोनी लाभी। देव दे मेलो जको वस्तू आपणेन मळच काई? वो वस्तू आपणेन मळेवाळ छेचा भिया, जेरे करता न मळेर वस्तू भगवान दे मेलोच। हाव, हाव। एन आपण सुदो कूं सांभाळेर छ, हाई आपण जबाबदारी छ, आपण जबाबदारी छ। ए 72 पेदा कीदो नाडी। वजिती छ किरणी जाडा जोडी। करगोच जोडो नाडी नाडी, सजन रे काई मांगो रे। न मळ जको दे मेलो धन सज। हो, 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 देखो भैया, 72 नाडी जाडा जोडी कर मेलोच। आपण नुसता घर जर बांधी भिया तो एक वासा हेट, एक ऊपर, एक आंग, एक पाछ, हैनु करना क्या। पण वो कतरा जंट लगाड मेलोच। कतरी ओर कमाल छ ओ घडेवाळेर, घडेवाळेर कमालेर गणित छेनी, गणित। देखो, नाक दे मेलो, मुंडो दे मेलो, कान दे मेलो, भेना कानेर सुराकच नुसता जर दिनो वेतो आपणेन, तो जमतो कोनी काई? ओन वाटे लागो, ई बुडो वेजाय, एर नंजर कमी वेजाय, आंकीती कोनी दकाव तो चष्मा कत अडकाय करता आणि ये उपरेर दे मेलोच। कतरा कळच ओन। घडेवाळा तारी माया कळेनी रे, काई मांगे थी वत मळेनी रे। पोसेवाळा तारी माया कळेनी रे, काई मांगो मत। आओ घडेवाळा तार माया कळेनी, काई मांगा मत वत मळेनी। आयो विघन टाळो टाळेनी रे। पोसेवाळा तारी लीला कळेनी रे। हो, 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 देखो भैयो, असो भगवंतरो उपकार छ। देवेना आपण प्रत्येक शेकाचा भगवान, ए मार पोतीरो वाया हे जाणू रे, कतीतरी छोरा चसो मळ जाणो, आपण काचा जरा के पोतेरो सुद्धा होणो, असे आपणे रे माई भैयो, एन कबीरदास माऊली केगोच, कबीर कहे जग आंधी अंधा जैसी अपनी गाय, बछड़ा तासो मर गया झूठी चाम चटाय। आचळे एक एक जकोणो गदडी प बी रच एक एक छेळी उन। ओमा काई दूध रच काई? रेनी। जसो संसार छ, ये गदडी पाचळेच भी ओमा दूध बी छेनी, ओमा काई छेनी, एमा गुचांडी खारेचा, आणि आपण जकोण आयुष्य बरबादी करले रेचा। पछ आपण उजी जर किया भगवान, भगवान, मा टांग टूट गीच रे, सुदो कर। पण चालेरो काम आपणोच, समाळन कू चालेर छ आणि आपण पगे कू पडी छे, पगे सामू देखेरो भियाव। एरे करता म कूछू। अंग देखू क लार पगे मारे, कू रेणू कळेनी जगे मार। अंग देखू क लार पगे मारे। अंग देखू क लार पगे मारे। आओ, टापटी बन सारी सुंदर। इंद्रपुरी छ एरे समोर। मोत जसा देना गोपे किनारे। अंग देखू क लार पगे मार, कू रेणू कळेनी। हा, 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 देखो भाईयो, भगवंतेरो उपकार छ भियाव, आपणेन से वाते दे मेले, हात दिनो, टांग दिनो, मुंडी दिनो, अक्कल दिनो, बुद्धी दिनो। दिनो, अरे, दिनो बाबू। कुणसीच वातेर कमी छेई आपणे कना। छेनी, छेनी। पछ वजी धन दौलत म्हणजे काई छ? कबीर कहे जग आंधी आंधा। हाव। आपण जो कोण भरम छ भरम, आणि भरमिष्ट वेताणी ए संसारे मा अडकरे छा भियाव, पण आपण जो कोण ए भवसागरे माई जर तरीर विये, ओर भगवंतेरो नाम लेणु लागी, जको आपणेन धन दिनो छ, ओरो ऋण फेरणु लागी आपणेन, ऋण फेरणु लागी। तो आपण हेन जर केन लागते, कैक लोक कच, भाईयो, ये जागे पर 50-60% माळकरी छ। आंगाड्या तो दिंडी वेती, कुरकुरीर दिंडी भियाव, दोपेर ताणी चाले ये तांडेर माई दिंडी की कुणसीच कुरकुरीन कोनी मानी। घणे अनुभवी लोक छ महाराज, अतरा प्रसिद्ध हती दिंडी आते। हाव, हाव। काय गो? हा, हा। देखो भिया, अब पियानारो काळ आवगो दोपेर ताणी, म्हणजे जना देते ते कोनी, लेते ते कोनी, जनाच मोकळो छोड देते ते। अन अब जको देरे छ न 1.5 घंटा 15-15 हजार लोक लेंड कर जारे छ। ये से जको अंधश्रद्धा लोक रेगी छ, ओमा खर्च करेर छेई भियाव। गरीब दिंडी, बारकी दिंडी, कनेर दिंडी बोलेरो, अन उडकर जारो। आपण अतरा मेहनत लेनु भजन लेनी। वो आपणे घरे मारी उकाळी पकाडी काढच, बोडी यूं कर री, बेटी यूं कर री, छोरी यूं कर री, ससरो यूं कर रो। घरे मारी ज वाते। महाराज, घरे मारी से फोडाफोडी कर दे निकळ जासो। हा, जेरे करता भियाव, बोडी नी सासुरी लढाई लगाड। अब हमारो राम महाराज कतरा इकडं तोड तोडन, तोड तोडन के, काई कनेर तो दिंडी बोलाया ते आता राम महाराज माळा कुळीर। घणमेर रुस्सा दिंडी हेगी म्हणजे नाम मोटो पण लक्षण खोटो र जोरो भियाव। एरे करता म कूछू, आपण जकोण थोडाच काम जकोण गोडवाम कर लेणु, करताणी म ये जा काई कूछू। हाक मारू देवा घडी घडी रे, तारे बिना कोनी लंग गोडी रे। हद करू तोन घडी घडी रे, तारे बिना घडेवाळा या जो रुडी रुडी रे, तारे। आओ, तारी महिमा घण अगोचर। भक्त लोक करच कदर। हाक मारवो तो आयो तातडी रे। हाक मारू देव आजो रुडी रे तारे। हा, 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 देखो भिया, संसार सार सब दुखी, हाई संसार दुखीरोच छ भिया, सुख ये संसारेम लाभ कोनी। फक्त आपणेन सुख जर देखेर विये, तो नामासी साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची। ओर नाम लेणु लागिये। आणि जन्मेम जे पाप हेरोच, ओर नामेती बाळणु लागिये आपणेन, जना आपण सद्गती लाग जाय, आणि आपण जको हित वे जाय, आय जे जे वरकंती आपण जे कर्ज ले मेले छा, कर्जच हाई, आपण धन जे दे मेलो छू, तो कर्ज दे मेलो छू, मा फायदो काई करच, तोटो काई करच, कत कत टांग तडावच, कत दारू पीन पडनाकी फडावच, ए से वातेर वरकन हसाब छ, अतरा मोकळो छेनी वेना काई हो। आपण एवढी दुकानदारेर एखादी लबाडी कर दिया। हाव नी। आम्ही काल गोड तेल नेलंच नाही, एक डबा आणि तुम्ही दोन कसे लावलाव करन लढाई मारदी आपण। ऊ कोर मानेनी। ऊ कोर जे लखमेलो छ ऊर, हेगू चल वना हिशोब देणो लागच। येरे करता काई कूचू म। होटो फरताणी कोनी दीटे, हे लागो मुदले माघाटो राम। होटो फरताणी कोनी दीटो, मुदले मा करली देगा। होटो फरताणी कोनी दीटो। बचपणे मा दिले वचन, नामेरो पडे दुनी विसरन। भार किदे गाळो जाबो बाटो। होटो फरताणी कोनी दीटो, मुदले मा हे लागो। हो, हो, देखो भैया, होटो फरताणी का कोनी दीटो रे, मुदले मा हे लागो घाटो। आपणेन जे धन मेलुच भिया, एर काईतरी सवाई, डोळी, काईतरी आपणे सारू लाये कमाताणेन करन के मेले, ओ मायरच घाटो करन जारे जा, दात काई पडा लिदे आपण, आपण टांग काई तडा लिदे, कोई कोई जकोण कती काई काई कर लागे, दारू पीन गाडी ऍक्सिडेंट कर लिदे। हातेती से आपण जकोण एक एक आटम कमी करते, मुदले मा घाटो ले जाताणी वंद काढ रेचा, ऊ मालकेन आपण पत करिये काई दुमार पत। एका एका ओताच लिकान। सेकंद मा कतरी पडरी पापन। लिकानेन छेई वता तोटो, मुदले मा हे लागो। होटो फरताणी कानी दीटो। हा, देखो भिया, होटो फरताणी का कोनी दीटो रे, मुदले मा कर लिदे घाटो। आपण मुदलेम घाटो हेगो भिया ना काई भिया? आपण विचार कोनी करे। आपण जकोण ये संसारेरे माई, मन हाई करेर छ, मन वू करेर छ, एरे माई आपण आयुष्य बितन चालो भिया। एरे माई आपण घाटो वे लागो। संसारे सामू आपण वळ जास्त लागो, पण परमार्थे सामू कमी छ। जतरा आपण परमार्थे सामू जर वळण जर ज्यादा मा ज्यादा जर लगाया, तो आपणी जिंदगीरो वित्तेशी बिना रेनी में। एन संत के मेलेच, उठा उठा संतानो साधा फुले वित्त, गेला नरदेह मग कैचा भगवंत। नरदेह डगर जाय कुण छ रे केरो? ई साबित भिया, ई घर जे छ बेटा बोडीरू छ। ओ डगर गे की वनेर बेटा बोडीरू छ। हाव, हाव। पण कोई सोबत ले जारे छ? कोनी। धन दौलत कोनी। देव राजा रावणेन सोनेर लंका वेती कच हमारो राम महाराज के लागो। के लागो, के लागो। सोनेर लंका वेती तो भिया ओन नऊ कमाने हेती झुरमुतीरी। ओर लंका मा झुरमुतीरी नऊ कमाने। हा। झुरमुती केन कच। वतरा मुंगे मोलार वस्तू ओर कन रेताणेन फक्त एक चावी, चावी गमागी ओर। म्हणजे अकलेर चावी, बुद्धीर चावी गमागी, सीतान लावणो वाटे लागो। चावी गमागी, अनु धन लुटन चलेगो। लुटान चलेगो। काई छेनी ए बाई तारो न मारो। काई छेनी ए याडी तारो न मारो। बोलो भिया। हाय no, hi no, hi no, hi no. थोडा दनेरो झूटो ई पैसारो। थोडा दाडेरो ठालो ई पैसारो। हाय no, hi no, hi no, hi no. बोलो, बोलो, ए याडी। वा रे हीरा। भियो, ए जन्मेमा काई छेनी। एक वात को हेगो, एक बाई र, एक माटी र। ओ दोई जणार घरे माई कुरबुरी कुरबुरी लढाई वेगी। तो माटी जको बाईती बोलेनी, बाई जको माटीती बोलेनी। बोलेनी। दोई रिसागे। रिसागे। दोई म्हणजे म कसे मुद्दे प केरो छु भिया? ये विषय प केरो छु, भगवंत आपणेन काई देमेलो छ न येर आपण काई करेचा। ये विषय प बोलरो छु भेना काई म। ई प्रमाण जे देरो छु, तो वोच विषय छ। कारण का माटीती बाई बोलेनी, बाई माटीती बोलेनी, दोई रिसागे। दोई रिसागे जना माटीन रे हानुच गडबड र, पेरणेर दाड़ कन आवगो, खांदे प वेटन लेलदो, बळद आंग डोर लिदो, आणि नांगर वटाताणीन खेतेरे माई सुरुवात किदो, नांगरेन सुरुवात। पण बाई रिसा मेलती। ऊ बाटी कोनी किदी, पाणी कोनी किदी। काईच कोनी किदी। एक भार वसरी प आताणी जको एक पोता चोडो करताणी ऊपर बेसगी, भीतेन पुटो लगाडताणी। माटी दोपेरताणी आवत हाकालो, परभातीर न्यारी छेनी, अब काई करू भा के लागो, बाटी तो आई कोनी, जेरे करता ऊ जकोड़ आवत वत छोड दिनो, बळद झाड़ेट बांध दिनो, पाणी परा दिनो, वैरे नाक दिनो, आणि घरन आयो। घरन आताणी के लागो, ए के लागो, दोपेर आवगो छो, तोन अक्कल फिकल छ कोनी के लागो, मन भूक लागरी छ मरणेर, तू बाटी का कोनी लाई? जना ऊ बाई रेताणी काई के लाग, मारे माते प के लागो, कागला बेसगो छ, मन बाटी करेर छेनी। छेनी। अब बी छेनी देख, माते प कागला जर बेसगो तो सोयरा दारान कळाव छ, ऊ मरगो, ऊ मरगो केदो करन। धास्ती आव छ। वा ढेर खर्र छ, पण वायका वराणा कच। जीव जकोण ऊ बाई पोता बेसताणी मोपर कागला बेसगो करन माटीन के लाग। तो माटी के लागो, या भगवान के लागो, आ कागला बेसगो तो बेसगो, तू बाटी का कोनी किदी? कोनी के लागो, करतो आयेनी के लागो, माते कागला जर बेसगो तो बाटी मन करतो आयेनी। करतो आयेनी। करणू छेनी तार तोन हातेती तू करन खायरो देख। ओ टाइमेन भी आओ, ऊ बाई रेताणी काई किदी, ओ पोता प बेटी, माटीन लागरी भूक, ऊ जाताणी मोटो झोटो, मोटो झोटो गरबडेती करनाको, ओरळीम घाल लिदो, आन गाला लेताणी निकळो। आत मत खाऊं के लागो, उशीर हे जाच, बळद भुके छ, उजी वैरेन घालणू लागच, दोपेरती आवत लगावणू लागच, माटीर जीव सारी बळदे पर छ। हा, हा। म्हणजे वो आपणो काम कररो छ, जेरो उपकार आपण फेडेन जावो छ कोनी, मुको जनावर छ नी। तो वोरे करता भी आओ बाटी ओरळीमा लेन निकळ पडो। निकळ पडो वो टाइमेन जकोण आ ऊपर ढाकणू न कोनी वो बाटी पर, काई ढाकेन छेचा। आवरे कागलान झपट मार रे बाटी पर, आवरे कागलान झपट मार रे बाटी पर। तो हायनो हमार किशन महाराज, हमार गोविंद महाराज सरीको, के लागो, ओए, के लागो महाराज। अरे ऊपर काई ढाकणू फिकणू के लागो, बाटी छे के लागो, ओमा कागला के लागो, झपट मार रेच के लागो, विटो कर राखे नी छे। अरे भगवान, मेल दिनो ओरळी, अन भगवान मारी माते कागला बेसगे। पछ ऊ बाई बेटी ती हायनो, एक फाटो सो पोता लेलदो न, ई बी पोता घालन बेसगो। काय, पछ ऊ बाई के लाग, काय हेगो तोन? कोनी के लागो, मारी माते कागला बेसगो। जो भी आओ, जेरो काम जेन करणो लागच, भगवंत भगवंतेरो काम करच, आपण ओर जकोण बाया छा, आपण संत म्हणजे ओर बाया छा, ओर कंतीच आपणेन काहीतरी लिंतापणो लेताणी, आपणेन जकोण बाटी मांगले होणू लागे। कारण का लिंता छा, येन के मेलेच, लहानपण देगा देवा, मुंगी साखरे का रेवा। हा, हा। आपणेन जर सक्कर चावाळ ही, नानक्यापणो चावच, छेती जकोण प्रेमेती आचो बोलणो लागच। जेती म काई कूचू। शेती मिठो मिठो बोला रे मनक्या, ओती दुनिया हातावच। शेती मिठो मिठो बोला थोरे मनक्या। शेती मिठो मिठो बोले सारे मनक्या। आ मीठी बोली बोलो बिभीषण। ढेर मनायो मोठे भाईन। गरवेरो हांडा भरो कना रे मनक्या, ओती जग लुटा। शेती आछो आछो तूही बोलो रे। हा, देखो, शेती मिठो मिठो तू बोलतो जो मनक्या, ओती सारी जग हातावच। पुरी जग जर जिंकेर हुये तो मिठे पिणे बेना छेई बेना काई। आब जर म के देऊ, गोविंद महाराजेन घणोच कळच काई। म दाढी फरूचू, ऊ तो घरच बेसच। अन गोविंद महाराजेन घणो कळच। गोविंद महाराज कच, बेना बेटा कतीतरी आईस नी चक्करेमा। ओर कनेर आठ टांग आस की खुटा उकड़ा जाय, पण ओर खुटी उकड़ायनी। म बक्कळ जाग देख मेलो छू गणम गणम जान, ओर खुटी उकड़ायनी। हा, अतरा ऊ भादर छ ओ बाबती, ओरे करता म काई कूछू, सेती मीठो मीठो बोला तो जो मनख्या। सेती आछो आछो बोला तो जो मनख्या। हा, देखो भाइयो, टाइम अपुरो छ, कारण का अपुरेरे माई ज आपणो चालरो छ, जेरे करता ये हमारो अंकुश गोर झनकार यूट्यूब चॅनल गोदावरी तांडा। अन म तो लेवाळो, मन बरेच आंगेर माणस वळखच, अब से छावर काई वळखेनी। म भजन लेवाळो गुलाब महाराज उजना तांडा। मारो मोबाईल नंबर 9764909128। अन वेळोवेळ हमने गोदावरीवाळ सहकार्य करच, कारण का मार झिलकोरी कम कोथी वेगी छ, ओने सोबत म कती कती फरूछू। ओनेन टाइम पड़गी तो मन बलालच, मन वेळ पड़गी तो म ओनेन बलालूछू। असे तराती हमारो खेळ चालू छ। म अतराज बोलतानी एक जाग थांब जाऊछू। जय सेवालाल, जय सेवालाल। खरोखरच महाराजेर सामळताणी अनिल विनायक चव्हाण, रेवाळो हिराबुरी नगरी, इंदु सामती 11 रुपया, राहुल आत्माराम चव्हाण, इंदूर सातोसाती, इंदु सामती 11 रुपया, उत्तम काशीराम चव्हाण, कैलासवासी काशीराम लुंबा चव्हाण, इंदुर मोटो चिरंजीव, इंदु सामती।